ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः बुद्बुदे रुद्राय नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः बुद्बुदे रुद्राय नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः बुद्बुदे रुद्राय नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः बुद्बुदे रुद्राय नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः बुद्बुदे रुद्राय नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः बुद्बुदे रुद्राय नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः बुद्बुदे रुद्राय नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः बुद्बुदे रुद्राय नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः बुद्बुदे रुद्राय नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः बुद्बुदे रुद्राय नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः बुद्बुदे रुद्राय नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः बुद्बुदे रुद्राय नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः बुद्बुदे रुद्राय नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः बुद्बुदे रुद्राय नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः बुद्बुदे रुद्राय नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः बुद्बुदे रुद्राय नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः बुद्बुदे रुद्राय नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः बुद्बुदे रुद्राय नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः बुद्बुदे रुद्राय नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः बुद्बुदे रुद्राय नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः बुद्बुदे रुद्राय नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः बुद्बुदे रुद्राय नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं
बुद्बुदे रुद्राय नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः बुद्बुदे रुद्राय नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः बुद्बुदे रुद्राय नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः बुद्बुदे रुद्राय नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः बुद्बुदे रुद्राय नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः बुद्बुदे रुद्राय नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः बुद्बुदे रुद्राय नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः बुद्बुदे रुद्राय नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः बुद्बुदे रुद्राय नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः बुद्बुदे रुद्राय नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः बुद्बुदे रुद्राय नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः बुद्बुदे रुद्राय नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः बुद्बुदे रुद्राय नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः बुद्बुदे रुद्राय नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः बुद्बुदे रुद्राय नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः बुद्बुदे रुद्राय नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः बुद्बुदे रुद्राय नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः बुद्बुदे रुद्राय नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः बुद्बुदे रुद्राय नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः बुद्बुदे रुद्राय नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः बुद्बुदे रुद्राय नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः बुद्बुदे रुद्राय नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः बुद्बुदे रुद्राय नमः।
ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः बुद्बुदे रुद्राय नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः बुद्बुदे रुद्राय नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः बुद्बुदे रुद्राय नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः बुद्बुदे रुद्राय नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः बुद्बुदे रुद्राय नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः बुद्बुदे रुद्राय नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः बुद्बुदे रुद्राय नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः बुद्बुदे रुद्राय नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः बुद्बुदे रुद्राय नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः बुद्बुदे रुद्राय नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः बुद्बुदे रुद्राय नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः बुद्बुदे रुद्राय नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः बुद्बुदे रुद्राय नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः बुद्बुदे रुद्राय नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः बुद्बुदे रुद्राय नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः बुद्बुदे रुद्राय नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः बुद्बुदे रुद्राय नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः बुद्बुदे रुद्राय नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः बुद्बुदे रुद्राय नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः बुद्बुदे रुद्राय नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः बुद्बुदे रुद्राय नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः बुद्बुदे रुद्राय नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं
बुद्बुदे रुद्राय नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः बुद्बुदे रुद्राय नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः बुद्बुदे रुद्राय नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः बुद्बुदे रुद्राय नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः बुद्बुदे रुद्राय नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः बुद्बुदे रुद्राय नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः बुद्बुदे रुद्राय नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः बुद्बुदे रुद्राय नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः बुद्बुदे रुद्राय नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः बुद्बुदे रुद्राय नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः बुद्बुदे रुद्राय नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः बुद्बुदे रुद्राय नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः बुद्बुदे रुद्राय नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः बुद्बुदे रुद्राय नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः बुद्बुदे रुद्राय नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः बुद्बुदे रुद्राय नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः बुद्बुदे रुद्राय नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः बुद्बुदे रुद्राय नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः बुद्बुदे रुद्राय नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः बुद्बुदे रुद्राय नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः बुद्बुदे रुद्राय नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः बुद्बुदे रुद्राय नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः बुद्बुदे रुद्राय नमः।
ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः बुद्बुदे रुद्राय नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः बुद्बुदे रुद्राय नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः बुद्बुदे रुद्राय नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः बुद्बुदे रुद्राय नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः बुद्बुदे रुद्राय नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः बुद्बुदे रुद्राय नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः बुद्बुदे रुद्राय नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः बुद्बुदे रुद्राय नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः बुद्बुदे रुद्राय नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः बुद्बुदे रुद्राय नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः बुद्बुदे रुद्राय नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः बुद्बुदे रुद्राय नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः बुद्बुदे रुद्राय नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः बुद्बुदे रुद्राय नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः बुद्बुदे रुद्राय नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः बुद्बुदे रुद्राय नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः बुद्बुदे रुद्राय नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः बुद्बुदे